बैच अतार की स्वागत मना लगी रई, होरमर अम्मुन ताली ठोकोर, खरकोर चिओर। अदिगी ख़ोख़ा, अदिगी ख़ोख़ा नम्है बुबुरन ता धरम आयो गही, धरम आयोन बैच अतार की नम्है एतो आयो इट्टा पद्दन ता। दव कुना बैच अत्ता लगी, स्वागत नना लगी रई। अदिगी ख़ोख़ा, अदिगी ख़ोख़ा बजरन ता आयोन नम्है टुड़बुड़ुन ता बसंती आयो बैच अतार की स्वागत नना लगी रई। होरमर ताली खरकोर चिओर। एकदम कंजूसी मा मन्ना चाहिए। अदिगी ख़ोख़ा नम्है मुड़मा मेसाल ता नम्है पहियासिन, कोहा पहियासिन, इन्ना चितरंजन उराँवसिन, इन्ना बैच अतार की नम्है खड़देवरी पद्दन ता आयो स्वागत नना लगी रई। अदिगी ख़ोख़ा नम्है बिंजोपाड़ा टांगर पद्दन ता नम्है धरम भइयोसिन, नम्है तुतलो पद्दन ता धरम आयो बैच अतार की स्वागत नना लगी रई, होरमर ताली खरकोर चिओर ओंगोल। ई लेखा होरमर गे बैच अतार की स्वागत नन्तारा होरमर ओंगोल। जय धरम, जय धरम, जय धरम। तो इदिगी मझी नुम दू कत्था नम्है धरम बबस, नम्है चितरंजन बबस कुछ बआ बेद्दा लक्कादस, तो आस गे हूँ कुछ काना रई ईस गानुम। तो आस गे बेड़ा चिता रई और आस दू कत्था नम्है मझी नू आशीष वचन चिओस, नमा गे एकासे चलरना रई, एन्दरा एन्दरा सही मना लक्की रई, एन्दरा एन्दरा गलत मना लक्की रई नम्है ख़ोंड़हा नू, एका लेखा एड़ो बेड़ो मना लक्का रई निलंता चेड़ा जोंख़र। एका लेखा पच्चा चीजन अम्बते का लक्कनर, अबड़ा गुट्ठिन एकासे सजगना सहरना, एकासे उइना बछाबअना रई, तंगआ कुँड़ुख़ कत्था भाखा नेग चारन, हुरमी कुछन कुद्दस नुंगदस, एद्दस तेंगदस, मेन्नर, जोंख़र पेल्लर, एकासे ननोत, एकासे मनोत, एकासे चलोत, अबड़ा गुट्ठिन दू कत्था नमन दव नियर नमा गे सुधरारा गे डहरे एद्दस नेका और बिल्ली एद्दस नेका। आस गे ई बजरा पद्दन ता झखरा नू ढेर बग्गे जय धर्मे रई और धैन बअदन और जय धर्म बअदन और स्वागत रई। जय धर्म। Hello, hello, hello. Hello, hello. जय धर्मेस, जय धर्मेस। तो नम्है इन्ना जो वर्षगांठ मनवा लक्कदर और इदी की अगुवाई बहुत बेहतरीन तरीका से और बहुत सुंदर तरीका से नामे गा मेंजकाचकन और 12 तारीख हूँ इस्ती की अगुवाई केरका चल बाबू गार गुट्ठी। तो सबसे पहले नम्है बाबस जो पकलू बाबस और चंपू नम्है धरम आयो और तो नाम का बता रहे हैं? सुमतिया, धरम बहन, चरवा उराँव और नम्है भाई गर गुट्ठी। इतना सुंदर काम नना लक्कनर, सचमुच बहुत अच्छा। होसने इन्ने एंगन फोन नंजस और पैरी भी तिंगियस कि दादा ऐसा ऐसा बात है कि बरा, तो इन्ने एंग्है से बेड़ा रहचा, एन बाचकन ठीक रई बरोन बअर की। लेकिन निमा गे अख़ना की जरूरत रई, इन्ने समाज नम्है सरना समाज हिको। नम्है सरना समाज ता एकासे, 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 एकासे नाम गड़बड़कर केरकादत, आ गड़बड़न ठीक नना गे एन लगातार प्रयास नना लक्कदन और ई प्रयास नन्ते, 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 नन्ते एन परेशान मल रअदन। तो निमा गे हूँ एन चाहोन कि निमा गे हूँ परेशान मन्ना जरूरत मल्ला। नीम इतरा, इतरा इजा कला, आगे करना चाहिए मला। हाँ, इतरा बरा बाबू नीम हूँ, हिड़ी बरा। होरमर गे मतलब चेहरा एथरना चाहिए। मतलब एन ई खाओ काम नना लक्कदन, लेकिन एन परेशान मल रअदन। तो नीम हूँ कोहा कोहा काम नना लक्कदर, आयो गे कोहा कोहा नलख नना लक्कदर, कुँड़ुख़ होरमर समझदर मला? कुँड़ुख़ होरमर समझदर मला नीम जे? सब समझेला नहीं? चलो, हम बात रखब से पहले थोड़ा सा ताली बजावा दो जोर से। कुँड़ुख़र दे नहीं किनार। तो एन्देर बआ लक्कन एन ई खा नलख नना लक्कदन, तो एन एकासे रअदन, एकासे सोचदन, अदिन निमा का। तो कोहा काम मना हेलरी, तो आलर गे दव नलख नना गे जिद्दी नन्ना पड़री। एन्देर नन्ना पड़री? जिद्दी नन्ना पड़री, थेथर मन्ना पड़री। थेथर रई का मल्ला निम्है पद्दा नू रई? रई का मल्ला? रई का मल्ला? तो से लेखम ई आयो गर गुट्ठी, ई बाबा गर गुट्ठी जब शुरुआत नना लगियर, अबरी एवंदा दिक्कत मंजा होतन, एवंदा दुख मंजा होचर, एवंदा परेशान मंजर होतन, और एवंदा आलर पद्दन ता आलर एन्देर एन्देर बाचर होतन, ईरिम बाचर अख़नर होतन। बहुत दुख तकलीफ मंजा। इन्ना पूरा नमा सरना समाजन ख़ोंड़ना गे, इन्ना ई धरम आयो गर दिम, धरम बाबा गर दिम, इन्ना नलखनर ख़ोंड़आ लक्कनर। तो सबसे ज्यादा एन ईरिन इज्जत नन्दन और मान सम्मान नन्दन। और जो चालन बरनर आरिन और साथ नू अगर पोलनर हूँ बरा, लेकिन चाला आयो गे एड़पन हूँ नामे होनर या एकसन भी नामे होनर, सबसे ज्यादा एन आरिन चाहदन एन। एन्देरगे ख़ोंड़ना गे काम इन्ना ईरिम नना लक्कनर। और बाकी बरचर 1.5 घंटा, 2 घंटा, 3 घंटा कत्था कछनखरको मान ख़ोंड़ना। से ले एन बअदन कि चालन बरदर एन्ने बढ़िया से पूजा पाठ नना और दिमाग नू ठंडा रअना रई। एकासे रअना रई, मेख़ा गने ईर्ष्या अमके नना। चालन बरु आलर गे एकासे रअना चाहिए, एकासे कि ताका रई, एकासे कि मन्ने रई, आ मन्ने एख़ नू बरचका के बाद नू होरमर गे दव ले लग्गी, असन मान एरी मन्ने कि ईस बेईमान रअस, ई शैतान रअस, ई चोरस रअस, ई गलत रअस, ई सलत रअस, मन्ने मान एरी होरमर गे बराबरेम एख़ चिई। चिई का मल चिई? चिई मला? से लेखा इसन नमा गे जो धरम बहिन गर रअनर, आर ती इवंदम नमा गे अर्जी अरा बिनती रई, निमा गे हूँ अन्नेम सोचना रई। इसन हुरमी टाइप गे बरओर। हुरमी टाइप गे बरओर, आलर एकासे बढ़िया आलर हूँ बरओर, गलत आलर हूँ बरओर, पूजा पाठ भी उल्टा सीधा ननोर, हुरमी टाइप गे नन्नर, है ना? और हुरमा आलन ख़ोंड़आ गे नमा गे दिमाग का नना रई, सबसे पहले ठंडा करना है दिमाग को। क्या करना है? ठंडा नन्ना रई, दिमाग नू लोड मल्ला होना। नाम छोटे छोटे कत्थन लोड होगा चिदत कि ईस एन्ने पूजा नंजस, ईस एन्ने पूजा नंजस, ईस एन्ने पूजा नंजस। लोड अम्बा होआ, बरचर आरिन समटा, समटा के बाद में आरिन तेंगा कि बाबू थोड़ा सा एन्ने टाइप की पूजा नन्ना चाहिए, बअर की आरिन समझाना चाहिए। जब समझा हेलरोत, जब समझा हेलरोत आर गे जिया नू एकासे लगना चाहिए, अच्छा लगना चाहिए कि हाँ यार, यहाँ जो सरना में आते हैं वो बहन लोग कितना अच्छा है, कितना सुंदर है, इनका बातचीत करने का तरीका कितना मजेदार है। जब उनके पास में आते हैं तो मुझे बहुत अच्छा लगता है, मुझे बहुत शीतल लगता है, उनकी बात बहुत मिठास है, उनका व्यवहार बहुत अच्छा है, उनका सोचने का तरीका बहुत अच्छा है, एन्ने महसूस लगना चाहिए। तब नाम ख़ोंड़आ ओंगोत। अक्कुन एन बहुत दूसरा समाज ता एरदन, आर गुसन कानर, तो आर गुसन आर इतना इसुंग ख़सनर, इतना आरिन बढ़िया बढ़िया कछनखरनर, आरिन बढ़िया बढ़िया कछनखरअर की हूँ, या कुछ न कुछ प्रलोभन चिअर की हूँ आरिन तम्है तरन नतकना की कोशिश नन्नर। तो इन्ना एन निमन बाचोन इवंदम कि नीम कोहा नलख नन्ते रआ, लेकिन अपना दिमागन ठंडा होके कि हमको बड़ा काम करना है, क्योंकि मैं सरना समाज और सरना समाज जिस तरह से अलग-अलग और दूसरा-दूसरा सोच विचार का हुआ है, सबको समेटना है और सबको सरना की तरफ लाना है। तो होरमर सरना तरफ बरओर, अन्ने लेखा नमा गे ओन्टा ओन्टा आलर गे कछनखरना पड़रो। इदिन बअनर ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए। मतलब नमा गे अइसन कछनखरनर इसन बरचर आर गे कि दव ले लगना चाहिए, सुंदर कछनखरनर, इस्ता धरम बहिन गर, धरम भाई गर, ई होरमर इतना दव ले दव ले कछनखरनर और ईर गे व्यवहार भी बहुत मिच्छा ऊंचा रहना चाहिए, गिरावट नू मला। गिरावट नू, नम्है इन्ना व्यवहार भी गिरावट मंजा केरा। नमा गे व्यवहार एकासे रअना रई, उच्च दर्जा के। और नम्है सोचना की तरीका मइय्याँ रहना चाहिए। सबके लिए और सबके भलाई के लिए नमा गे सोचोत और अन्ने कछनखरआ हेलरोत तो नम्है समाज बहुत जल्दी आगे परदा हेलरो और ओन्टा मल बरआलनर, दू ठो मल बरआलनर, होरमर ख़ोंड़रआ हेलरोर। ख़ोंड़रोर का मल ख़ोंड़रोर? ख़ोंड़रोर मला? तो आवाज कुकुर मला, बैतरू। दगे, जय धर्मेस, जय सरना, जय सरना। अक्कु चाला आयो गे थोड़ा सा 2 मिनट नामे होत, ठीक नहीं? चाला आयो गे नामे होत, कोई दिक्कत मल्ला मला? मल्ला मला? अरे, एक मल्ला? जोर से बाके। जय चाला आयो। जय चाला आयो। थोड़ा सा इजा कला तो, थोड़ा सा इजा। होरमारे जा, होरमारे जा। और दोनों ख़ेक्खन चोदर की आयो गे नामे होत, ठीक न मला? तो सबसे पहले का नाम इन्ना ई सरनन ती आयोस ती आशीर्वाद नेओत तो थोड़ा सा 2 मिनट गही ख़न्नन मिंख़ा और सोचा कि ई सरनन ती इन्ना धर्म बहिन गही और धर्म बाबस गही अगुवाई तुरु दव लेखा एंग्है जिया काया नू शांति बरआ लक्की रई, और ई शांति एड़पा नू हूँ शांति नना लक्की रई। और एड़पा नू शांति मंजका की एंग्है परिवार नू हूँ ओन्टा ओन्टा आलर नू शांति मना लक्की रई। तो एन आयोन गोहरारोत और बओन, हे चाला आयो, बआ नीम हूँ, हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, एम इन्ना होरमाम गोहरारदम, आवाज चिअदम कि एमा गे शांति चिके, कोहा नलख नना गे हिम्मत चिके। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, हे सरना आयो, हे सरना आयो, हे धर्मे बाबा, हे धर्मे बाबा, एम पूरा जिया, काया, मान, तन, हुरमी लबकार की निंगन मिलरार की एम गोहरारा लक्कदम। एम्है आवाजन मेना और एख नना। हे सरमास, हे धर्मेस, हे चाला आयो, हे आदिशक्ति, हे सिरसिता नाले, हे सिरसिता नाले, पूर्वजर नीम हूँ मेना और एमा गे दव लेखा डहरेन एदआ। एम्है आपसी लड़ाई, झगड़ा, ईर्षा, द्वेष रई, अदिन तरकुटी नना। हे धर्मेस, हे चाला आयो, हे आदिशक्ति, हे सिरसिता नाले, हे मुड़मा जतरा खुटा, होरमारिन तमाम शक्ति स्थलन एम संदेश तरते तेंगा बेद्दम का एम्है मइय्याँ एख मनके। हे चाला आयो। ख़ेक्खन चोद के दोड़ा है ना, दोनों ख़ेक्खन। जय सरना, जय सरना। जोर से बाके आवाज चिके है ना। जय सरना, जय आदिशक्ति, जय सिरसिता। तो ताकि धरती आयोन गोड़ लग्गा और सचमुच नम्है मइय्याँ इन्ना चाला आयो कृपा नंजाने महसूस नना। गोड़ लग्गा होरमर। दगे जय धर्मेस, चुआता जल्दी से, एन अक्कुन 2 मिनट के और कछनखरओन, अदी बाद नू एन कालोन। और एन अपना परिचय तेंगदा चिदन, फिर ओंघोन नीम बलदर गुट्ठी उतन, औसने से अख़ालदस। एंग्है नामे हिको चितरंजन उराँव, एन आर्मी नू 24 साल सर्विस नंजकन, और अक्कुन समाज की सेवा नना लक्कदन। एंग्है से गलती मनो, एंग्है नंबर होके, एंगा गने कछनखरके। बहुत आलर अक्कुन एन काम नना लक्कदन, तो एंगन ईर्ष्या नना लक्करनर, बहुत जलन नना लक्करनर। और नेह नना मल लगनर, नम्है आलर नना लक्करनर। कि चितरंजन आज 2 साल में आके सरना समाज के एक एक घर गुया घुस गया, आज चूल्हा भी जोर रहा है, वो लोग भी चितरंजन उराँव को देख रहा है और समाज के प्रति सरना में आ रहा है। तो इसलिए चिड़ मंजा केरा। फिर क्लियर बात चिदन कि चितरंजन उराँव जिस तरह से समाज में राजनीतिक त्रस्त हुआ है, राजनीतिक त्रस्त मंजकी रई, इन्ना राजनीतिक त्रस्त की चलते नाम एसरा होचकर रअदत। तो ई चीज नू जब एन बरअर के अक्कुन रोकना की बात नना लक्कदन, तो एंग्है गने ईस बड़ा कोहा बरचस धरम अगुवस। एन अगुवा अगुवा मलकन, एन केवल धरम आयो गही साथ चिआ लक्कदन। एका एका सरना नू ओन्टा ओन्टा पुजारिन काला लक्कनर आर गे साथ चिआ लक्कदन। एन अगुवा अगुवा हूँ मलकन और एन धरम गुरु मलकन। धरम गुरु ईरिम हिकनर और पहान बाबा गर हिकनर, एन धरम गुरु गुट्ठी मलकन। खाली एन साथ चिआ लक्कदन। तो नीकिम ईर्ष्या ननोर, नीकिम पड़गोर, चेंदरी ननोर, नीम मेनके, लेकिन एंग्है गने नीम बात ननके। एंग्है नंबर चिके होरमर चिच्चा के, हाँ। एंगा नंबर गुट्ठी चिके, बात ननके, एन माखा बीरी हूँ मल खंदरदन, दिन भर समाज गही एन काम नन्नुम रअदन, एन 1:30 बजे एंगा चोचकादन, दिन भर नन्नुम रअदन। एंगा हूँ धर्मेस ची, एका लेखा के आयो गही शक्ति ची, से लेखा एंगा हूँ भगवानिस 2-3 घंटा खंदरदन, तो शक्ति चिदस कि आज आदिवासी समाज जल रहा है, राजनीतिक तरह से जल रहा है और धार्मिक तरह से जल रहा है, भिन्न भिन्न तरह से बंट गया, उन सबको हमको आज सरना में लाने के लिए उठो बेटा, उठो, इनको जगाओ। एन्ने सरना आयो बआ लगी रई, से एन काम नना लगदन। तो जो भी गलती सलती इन्द्री मनी, एंगा नीम बात ननके, ठीक रई? तो एन इवंदम बअर की एंगा अपना कत्थन मुंजा लगदन और अक्कुन काला लगदन, दव लेखा रअके, एन तिंगा लगदन, अदिन ध्यान चिके कि नमा गे इसन बरचका के बाद दव लेखा होरमर गे लगना लेखा कछनखरना रई, व्यवहार नन्ना रई, पूजा पाठन ज्यादा टोका टोकी नन्ना की जरूरत मल्ला। जब एन्ने नना हेलरो तो होरमर गे इसन बरआ गे दव लग्गो। दगे तम जय धर्मेस होरमारिन, जय धर्मेस, जय धर्मेस, जय सरना, जय सिरा सीता, जय आदिशक्ति।